श्रीविघ्नविनाशकैस्तोत्रम् वन्दे गणपतिं देवं विघ्नराजं दयानिधिं सिद्धिबुद्धिप्रदातारं भक्तानुग्रहकारकम् एकदन्तं महाकायं नागयज्ञोपवीतिनं विघ्नान्धकारसंहर्तारं वन्दे देवं गजाननं वक्रतुण्डं सुराध्यक्षं सर्वदेवनमस्कृतं करुणारससम्पूर्णं नमामि गणनायकं लम्बोदरं महाप्राज्ञं मोदकप्रियमीश्वरं शान्तं सौम्यस्वरूपं तं वन्दे विघ्नविनाशनं गौरीसुतं जगन्नाथं भक्तहृत्पद्मवासिनं सर्वमङ्गलदातारं नमामि वरदं विभुं हेरम्बं भक्तपालं तं पाशाङ्कुशधरं प्रभुं सङ्कटेषु सहायार्थं वन्दे विश्वविनायकं गणाध्यक्षं महावीर्यं देवदानवपूजितं ज्ञानदीपप्रकाशं तं नमामि गणनायकं विनायकं कृपासिन्धुं विघ्नजालविनाशनं भक्तवत्सलमीशानं वन्दे सिद्धिप्रदायकं गजाननं गणाधीशं सर्वलोकैकपूजितं प्रसीद मम चित्तस्थ सर्वविघ्नविनाशक वन्दे गणपतिं देवं विघ्नराजं दयानिधिं सिद्धिबुद्धिप्रदातारं भक्तानुग्रहकारकम् एकदन्तं महाकायं नागयज्ञोपवीतिनं विघ्नान्धकारसंहर्तारं वन्दे देवं गजाननं वक्रतुण्डं सुराध्यक्षं सर्वदेवनमस्कृतं करुणारससम्पूर्णं नमामि गणनायकं लम्बोदरं महाप्राज्ञं मोदकप्रियमीश्वरं शान्तं सौम्यस्वरूपं तं वन्दे विघ्नविनाशनं गौरीसुतं जगन्नाथं भक्तहृत्पद्मवासिनं सर्वमङ्गलदातारं नमामि वरदं विभुं हेरम्बं भक्तपालं तं पाशाङ्कुशधरं प्रभुं सङ्कटेषु सहायार्थं वन्दे विश्वविनायकं गणाध्यक्षं महावीर्यं देवदानवपूजितं ज्ञानदीपप्रकाशं तं नमामि गणनायकं विनायकं कृपासिन्धुं विघ्नजालविनाशनं भक्तवत्सलमीशानं वन्दे सिद्धिप्रदायकं गजाननं गणाधीशं सर्वलोकैकपूजितं प्रसीद मम चित्तस्थ सर्वविघ्नविनाशक वन्दे गणपतिं देवं विघ्नराजं दयानिधिं सिद्धिबुद्धिप्रदातारं भक्तानुग्रहकारकम् एकदन्तं महाकायं नागयज्ञोपवीतिनं
विघ्नान्धकारसंहर्तारं वन्दे देवं गजाननं वक्रतुण्डं सुराध्यक्षं सर्वदेवनमस्कृतं करुणारससम्पूर्णं नमामि गणनायकं लम्बोदरं महाप्राज्ञं मोदकप्रियमीश्वरं शान्तं सौम्यस्वरूपं तं वन्दे विघ्नविनाशनं गौरीसुतं जगन्नाथं भक्तहृत्पद्मवासिनं सर्वमङ्गलदातारं नमामि वरदं विभुं हेरम्बं भक्तपालं तं पाशाङ्कुशधरं प्रभुं सङ्कटेषु सहायार्थं वन्दे विश्वविनायकं गणाध्यक्षं महावीर्यं देवदानवपूजितं ज्ञानदीपप्रकाशं तं नमामि गणनायकं विनायकं कृपासिन्धुं विघ्नजालविनाशनं भक्तवत्सलमीशानं वन्दे सिद्धिप्रदायकं गजाननं गणाधीशं सर्वलोकैकपूजितं प्रसीद मम चित्तस्था सर्वविघ्नविनाशक वन्दे गणपतिं देवं विघ्नराजं दयानिधिं सिद्धिबुद्धिप्रदातारं भक्तानुग्रहकारकम् एकदन्तं महाकायं नागयज्ञोपवीतिनं विघ्नान्धकारसंहर्तारं वन्दे देवं गजाननं वक्रतुण्डं सुराध्यक्षं सर्वदेवनमस्कृतं करुणारससम्पूर्णं नमामि गणनायकं लम्बोदरं महाप्राज्ञं मोदकप्रियमीश्वरं शान्तं सौम्यस्वरूपं तं वन्दे विघ्नविनाशनं गौरीसुतं जगन्नाथं भक्तहृत्पद्मवासिनं सर्वमङ्गलदातारं नमामि वरदं विभुं हेरम्बं भक्तपालं तं पाशाङ्कुशधरं प्रभुं सङ्कटेषु सहायार्थं वन्दे विश्वविनायकं गणाध्यक्षं महावीर्यं देवदानवपूजितं ज्ञानदीपप्रकाशं तं नमामि गणनायकं विनायकं कृपासिन्धुं विघ्नजालविनाशनं भक्तवत्सलमीशानं वन्दे सिद्धिप्रदायकं गजाननं गणाधीशं सर्वलोकैकपूजितं प्रसीद मम चित्तस्था सर्वविघ्नविनाशक वन्दे गणपतिं देवं विघ्नराजं दयानिधिं सिद्धिबुद्धिप्रदातारं भक्तानुग्रहकारकम् एकदन्तं महाकायं नागयज्ञोपवीतिनं विघ्नान्धकारसंहर्तारं वन्दे देवं गजाननं वक्रतुण्डं सुराध्यक्षं सर्वदेवनमस्कृतं करुणारससम्पूर्णं नमामि गणनायकं लम्बोदरं महाप्राज्ञं
मोदकप्रियमीश्वरं शान्तं सौम्यस्वरूपं तं वन्दे विघ्नविनाशनं गौरीसुतं जगन्नाथं भक्तहृत्पद्मवासिनं सर्वमङ्गलदातारं नमामि वरदं विभुं हेरम्बं भक्तपालं तं पाशाङ्कुशधरं प्रभुं सङ्कटेषु सहायार्थं वन्दे विश्वविनायकं गणाध्यक्षं महावीर्यं देवदानवपूजितं ज्ञानदीपप्रकाशं तं नमामि गणनायकं विनायकं कृपासिन्धुं विघ्नजालविनाशनं भक्तवत्सलमीशानं वन्दे सिद्धिप्रदायकं गजाननं गणाधीशं सर्वलोकैकपूजितं प्रसीद मम चित्तस्थ सर्वविघ्नविनाशक वन्दे गणपतिं देवं विघ्नराजं दयानिधिं सिद्धिबुद्धिप्रदातारं भक्तानुग्रहकारकम् एकदन्तं महाकायं नागयज्ञोपवीतिनं विघ्नान्धकारसंहर्तारं वन्दे देवं गजाननं वक्रतुण्डं सुराध्यक्षं सर्वदेवनमस्कृतं करुणारससम्पूर्णं नमामि गणनायकं लम्बोदरं महाप्राज्ञं मोदकप्रियमीश्वरं शान्तं सौम्यस्वरूपं तं वन्दे विघ्नविनाशनं गौरीसुतं जगन्नाथं भक्तहृत्पद्मवासिनं सर्वमङ्गलदातारं नमामि वरदं विभुं हेरम्बं भक्तपालं तं पाशाङ्कुशधरं प्रभुं सङ्कटेषु सहायार्थं वन्दे विश्वविनायकं गणाध्यक्षं महावीर्यं देवदानवपूजितं ज्ञानदीपप्रकाशं तं नमामि गणनायकं विनायकं कृपासिन्धुं विघ्नजालविनाशनं भक्तवत्सलमीशानं वन्दे सिद्धिप्रदायकं गजाननं गणाधीशं सर्वलोकैकपूजितं प्रसीद मम चित्तस्थ सर्वविघ्नविनाशक वन्दे गणपतिं देवं विघ्नराजं दयानिधिं सिद्धिबुद्धिप्रदातारं भक्तानुग्रहकारकम् एकदन्तं महाकायं नागयज्ञोपवीतिनं विघ्नान्धकारसंहर्तारं वन्दे देवं गजाननं वक्रतुण्डं सुराध्यक्षं सर्वदेवनमस्कृतं करुणारससम्पूर्णं नमामि गणनायकं लम्बोदरं महाप्राज्ञं मोदकप्रियमीश्वरं शान्तं सौम्यस्वरूपं तं वन्दे विघ्नविनाशनं गौरीसुतं जगन्नाथं भक्तहृत्पद्मवासिनं सर्वमङ्गलदातारं नमामि वरदं विभुं
हेरम्बं भक्तपालं तं पाशाङ्कुशधरं प्रभुं सङ्कटेषु सहायार्थं वन्दे विश्वविनायकं गणाध्यक्षं महावीर्यं देवदानवपूजितं ज्ञानदीपप्रकाशं तं नमामि गणनायकं विनायकं कृपासिन्धुं विघ्नजालविनाशनं भक्तवत्सलमीशानं वन्दे सिद्धिप्रदायकं गजाननं गणाधीशं सर्वलोकैकपूजितं प्रसीद मम चित्तस्थ सर्वविघ्नविनाशक वन्दे गणपतिं देवं विघ्नराजं दयानिधिं सिद्धिबुद्धिप्रदातारं भक्तानुग्रहकारकम् एकदन्तं महाकायं नागयज्ञोपवीतिनं विघ्नान्धकारसंहर्तारं वन्दे देवं गजाननं वक्रतुण्डं सुराध्यक्षं सर्वदेवनमस्कृतं करुणारससम्पूर्णं नमामि गणनायकं लम्बोदरं महाप्राज्ञं मोदकप्रियमीश्वरं शान्तं सौम्यस्वरूपं तं वन्दे विघ्नविनाशनं गौरीसुतं जगन्नाथं भक्तहृत्पद्मवासिनं सर्वमङ्गलदातारं नमामि वरदं विभुं हेरम्बं भक्तपालं तं पाशाङ्कुशधरं प्रभुं सङ्कटेषु सहायार्थं वन्दे विश्वविनायकं गणाध्यक्षं महावीर्यं देवदानवपूजितं ज्ञानदीपप्रकाशं तं नमामि गणनायकं विनायकं कृपासिन्धुं विघ्नजालविनाशनं भक्तवत्सलमीशानं वन्दे सिद्धिप्रदायकं गजाननं गणाधीशं सर्वलोकैकपूजितं प्रसीद मम चित्तस्थ सर्वविघ्नविनाशक वन्दे गणपतिं देवं विघ्नराजं दयानिधिं सिद्धिबुद्धिप्रदातारं भक्तानुग्रहकारकम् एकदन्तं महाकायं नागयज्ञोपवीतिनं विघ्नान्धकारसंहर्तारं वन्दे देवं गजाननं वक्रतुण्डं सुराध्यक्षं सर्वदेवनमस्कृतं करुणारससम्पूर्णं नमामि गणनायकं लम्बोदरं महाप्राज्ञं मोदकप्रियमीश्वरं शान्तं सौम्यस्वरूपं तं वन्दे विघ्नविनाशनं गौरीसुतं जगन्नाथं भक्तहृत्पद्मवासिनं सर्वमङ्गलदातारं नमामि वरदं विभुं हेरम्बं भक्तपालं तं पाशाङ्कुशधरं प्रभुं सङ्कटेषु सहायार्थं वन्दे विश्वविनायकं गणाध्यक्षं महावीर्यं देवदानवपूजितं ज्ञानदीपप्रकाशं तं
नमामि गणनायकं विनायकं कृपासिन्धुं विघ्नजालविनाशनं भक्तवत्सलमीशानं वन्दे सिद्धिप्रदायकं गजाननं गणाधीशं सर्वलोकैकपूजितं प्रसीद मम चित्तस्थ सर्वविघ्नविनाशक वन्दे गणपतिं देवं विघ्नराजं दयानिधिं सिद्धिबुद्धिप्रदातारं भक्तानुग्रहकारकम् एकदन्तं महाकायं नागयज्ञोपवीतिनं विघ्नान्धकारसंहर्तारं वन्दे देवं गजाननं वक्रतुण्डं सुराध्यक्षं सर्वदेवनमस्कृतं करुणारससम्पूर्णं नमामि गणनायकं लम्बोदरं महाप्राज्ञं मोदकप्रियमीश्वरं शान्तं सौम्यस्वरूपं तं वन्दे विघ्नविनाशनं गौरीसुतं जगन्नाथं भक्तहृत्पद्मवासिनं सर्वमङ्गलदातारं नमामि वरदं विभुं हेरम्बं भक्तपालं तं पाशाङ्कुशधरं प्रभुं सङ्कटेषु सहायार्थं वन्दे विश्वविनायकं गणाध्यक्षं महावीर्यं देवदानवपूजितं ज्ञानदीपप्रकाशं तं नमामि गणनायकं विनायकं कृपासिन्धुं विघ्नजालविनाशनं भक्तवत्सलमीशानं वन्दे सिद्धिप्रदायकं गजाननं गणाधीशं सर्वलोकैकपूजितं प्रसीद मम चित्तस्थ सर्वविघ्नविनाशक वन्दे गणपतिं देवं विघ्नराजं दयानिधिं सिद्धिबुद्धिप्रदातारं भक्तानुग्रहकारकम् एकदन्तं महाकायं नागयज्ञोपवीतिनं विघ्नान्धकारसंहर्तारं वन्दे देवं गजाननं वक्रतुण्डं सुराध्यक्षं सर्वदेवनमस्कृतं करुणारससम्पूर्णं नमामि गणनायकं लम्बोदरं महाप्राज्ञं मोदकप्रियमीश्वरं शान्तं सौम्यस्वरूपं तं वन्दे विघ्नविनाशनं गौरीसुतं जगन्नाथं भक्तहृत्पद्मवासिनं सर्वमङ्गलदातारं नमामि वरदं विभुं हेरम्बं भक्तपालं तं पाशाङ्कुशधरं प्रभुं सङ्कटेषु सहायार्थं वन्दे विश्वविनायकं गणाध्यक्षं महावीर्यं देवदानवपूजितं ज्ञानदीपप्रकाशं तं नमामि गणनायकं विनायकं कृपासिन्धुं विघ्नजालविनाशनं भक्तवत्सलमीशानं वन्दे सिद्धिप्रदायकं गजाननं गणाधीशं सर्वलोकैकपूजितं
प्रसीद मम चित्तस्थ सर्वविघ्नविनाशक वन्दे गणपतिं देवं विघ्नराजं दयानिधिं सिद्धिबुद्धिप्रदातारं भक्तानुग्रहकारकम् एकदन्तं महाकायं नागयज्ञोपवीतिनं विघ्नान्धकारसंहर्तारं वन्दे देवं गजाननं वक्रतुण्डं सुराध्यक्षं सर्वदेवनमस्कृतं करुणारससम्पूर्णं नमामि गणनायकं लम्बोदरं महाप्राज्ञं मोदकप्रियमीश्वरं शान्तं सौम्यस्वरूपं तं वन्दे विघ्नविनाशनं गौरीसुतं जगन्नाथं भक्तहृत्पद्मवासिनं सर्वमङ्गलदातारं नमामि वरदं विभुं हेरम्बं भक्तपालं तं पाशाङ्कुशधरं प्रभुं सङ्कटेषु सहायार्थं वन्दे विश्वविनायकं गणाध्यक्षं महावीर्यं देवदानवपूजितं ज्ञानदीपप्रकाशं तं नमामि गणनायकं विनायकं कृपासिन्धुं विघ्नजालविनाशनं भक्तवत्सलमीशानं वन्दे सिद्धिप्रदायकं गजाननं गणाधीशं सर्वलोकैकपूजितं प्रसीद मम चित्तस्थ सर्वविघ्नविनाशक वन्दे गणपतिं देवं विघ्नराजं दयानिधिं सिद्धिबुद्धिप्रदातारं भक्तानुग्रहकारकम् एकदन्तं महाकायं नागयज्ञोपवीतिनं विघ्नान्धकारसंहर्तारं वन्दे देवं गजाननं वक्रतुण्डं सुराध्यक्षं सर्वदेवनमस्कृतं करुणारससम्पूर्णं नमामि गणनायकं लम्बोदरं महाप्राज्ञं मोदकप्रियमीश्वरं शान्तं सौम्यस्वरूपं तं वन्दे विघ्नविनाशनं गौरीसुतं जगन्नाथं भक्तहृत्पद्मवासिनं सर्वमङ्गलदातारं नमामि वरदं विभुं हेरम्बं भक्तपालं तं पाशाङ्कुशधरं प्रभुं सङ्कटेषु सहायार्थं वन्दे विश्वविनायकं गणाध्यक्षं महावीर्यं देवदानवपूजितं ज्ञानदीपप्रकाशं तं नमामि गणनायकं विनायकं कृपासिन्धुं विघ्नजालविनाशनं भक्तवत्सलमीशानं वन्दे सिद्धिप्रदायकं गजाननं गणाधीशं सर्वलोकैकपूजितं प्रसीद मम चित्तस्थ सर्वविघ्नविनाशक वन्दे गणपतिं देवं विघ्नराजं दयानिधिं सिद्धिबुद्धिप्रदातारं भक्तानुग्रहकारकम् एकदन्तं महाकायं
नागयज्ञोपवीतिनं विघ्नान्धकारसंहर्तारं वन्दे देवं गजाननं वक्रतुण्डं सुराध्यक्षं सर्वदेवनमस्कृतं करुणारससम्पूर्णं नमामि गणनायकं लम्बोदरं महाप्राज्ञं मोदकप्रियमीश्वरं शान्तं सौम्यस्वरूपं तं वन्दे विघ्नविनाशनं गौरीसुतं जगन्नाथं भक्तहृत्पद्मवासिनं सर्वमङ्गलदातारं नमामि वरदं विभुं हेरम्बं भक्तपालं तं पाशाङ्कुशधरं प्रभुं सङ्कटेषु सहायार्थं वन्दे विश्वविनायकं गणाध्यक्षं महावीर्यं देवदानवपूजितं ज्ञानदीपप्रकाशं तं नमामि गणनायकं विनायकं कृपासिन्धुं विघ्नजालविनाशनं भक्तवत्सलमीशानं वन्दे सिद्धिप्रदायकं गजाननं गणाधीशं सर्वलोकैकपूजितं प्रसीद मम चित्तस्थ सर्वविघ्नविनाशक वन्दे गणपतिं देवं विघ्नराजं दयानिधिं सिद्धिबुद्धिप्रदातारं भक्तानुग्रहकारकम् एकदन्तं महाकायं नागयज्ञोपवीतिनं विघ्नान्धकारसंहर्तारं वन्दे देवं गजाननं वक्रतुण्डं सुराध्यक्षं सर्वदेवनमस्कृतं करुणारससम्पूर्णं नमामि गणनायकं लम्बोदरं महाप्राज्ञं मोदकप्रियमीश्वरं शान्तं सौम्यस्वरूपं तं वन्दे विघ्नविनाशनं गौरीसुतं जगन्नाथं भक्तहृत्पद्मवासिनं सर्वमङ्गलदातारं नमामि वरदं विभुं हेरम्बं भक्तपालं तं पाशाङ्कुशधरं प्रभुं सङ्कटेषु सहायार्थं वन्दे विश्वविनायकं गणाध्यक्षं महावीर्यं देवदानवपूजितं ज्ञानदीपप्रकाशं तं नमामि गणनायकं विनायकं कृपासिन्धुं विघ्नजालविनाशनं भक्तवत्सलमीशानं वन्दे सिद्धिप्रदायकं गजाननं गणाधीशं सर्वलोकैकपूजितं प्रसीद मम चित्तस्थ सर्वविघ्नविनाशक वन्दे गणपतिं देवं विघ्नराजं दयानिधिं सिद्धिबुद्धिप्रदातारं भक्तानुग्रहकारकम् एकदन्तं महाकायं नागयज्ञोपवीतिनं विघ्नान्धकारसंहर्तारं वन्दे देवं गजाननं वक्रतुण्डं सुराध्यक्षं सर्वदेवनमस्कृतं करुणारससम्पूर्णं नमामि गणनायकं
लम्बोदरं महाप्राज्ञं मोदकप्रियमीश्वरं शान्तं सौम्यस्वरूपं तं वन्दे विघ्नविनाशनं गौरीसुतं जगन्नाथं भक्तहृत्पद्मवासिनं सर्वमङ्गलदातारं नमामि वरदं विभुं हेरम्बं भक्तपालं तं पाशाङ्कुशधरं प्रभुं सङ्कटेषु सहायार्थं वन्दे विश्वविनायकं गणाध्यक्षं महावीर्यं देवदानवपूजितं ज्ञानदीपप्रकाशं तं नमामि गणनायकं विनायकं कृपासिन्धुं विघ्नजालविनाशनं भक्तवत्सलमीशानं वन्दे सिद्धिप्रदायकं गजाननं गणाधीशं सर्वलोकैकपूजितं प्रसीद मम चित्तस्थ सर्वविघ्नविनाशक वन्दे गणपतिं देवं विघ्नराजं दयानिधिं सिद्धिबुद्धिप्रदातारं भक्तानुग्रहकारकम् एकदन्तं महाकायं नागयज्ञोपवीतिनं विघ्नान्धकारसंहर्तारं वन्दे देवं गजाननं वक्रतुण्डं सुराध्यक्षं सर्वदेवनमस्कृतं करुणारससम्पूर्णं नमामि गणनायकं लम्बोदरं महाप्राज्ञं मोदकप्रियमीश्वरं शान्तं सौम्यस्वरूपं तं वन्दे विघ्नविनाशनं गौरीसुतं जगन्नाथं भक्तहृत्पद्मवासिनं सर्वमङ्गलदातारं नमामि वरदं विभुं हेरम्बं भक्तपालं तं पाशाङ्कुशधरं प्रभुं सङ्कटेषु सहायार्थं वन्दे विश्वविनायकं गणाध्यक्षं महावीर्यं देवदानवपूजितं ज्ञानदीपप्रकाशं तं नमामि गणनायकं विनायकं कृपासिन्धुं विघ्नजालविनाशनं भक्तवत्सलमीशानं वन्दे सिद्धिप्रदायकं गजाननं गणाधीशं सर्वलोकैकपूजितं प्रसीद मम चित्तस्थ सर्वविघ्नविनाशक वन्दे गणपतिं देवं विघ्नराजं दयानिधिं सिद्धिबुद्धिप्रदातारं भक्तानुग्रहकारकम् एकदन्तं महाकायं नागयज्ञोपवीतिनं विघ्नान्धकारसंहर्तारं वन्दे देवं गजाननं वक्रतुण्डं सुराध्यक्षं सर्वदेवनमस्कृतं करुणारससम्पूर्णं नमामि गणनायकं लम्बोदरं महाप्राज्ञं मोदकप्रियमीश्वरं शान्तं सौम्यस्वरूपं तं वन्दे विघ्नविनाशनं गौरीसुतं जगन्नाथं भक्तहृत्पद्मवासिनं सर्वमङ्गलदातारं
नमामि वरदं विभुं हेरम्बं भक्तपालं तं पाशाङ्कुशधरं प्रभुं सङ्कटेषु सहायार्थं वन्दे विश्वविनायकं गणाध्यक्षं महावीर्यं देवदानवपूजितं ज्ञानदीपप्रकाशं तं नमामि गणनायकं विनायकं कृपासिन्धुं विघ्नजालविनाशनं भक्तवत्सलमीशानं वन्दे सिद्धिप्रदायकं गजाननं गणाधीशं सर्वलोकैकपूजितं प्रसीद मम चित्तस्थ सर्वविघ्नविनाशक वन्दे गणपतिं देवं विघ्नराजं दयानिधिं सिद्धिबुद्धिप्रदातारं भक्तानुग्रहकारकम् एकदन्तं महाकायं नागयज्ञोपवीतिनं विघ्नान्धकारसंहर्तारं वन्दे देवं गजाननं वक्रतुण्डं सुराध्यक्षं सर्वदेवनमस्कृतं करुणारससम्पूर्णं नमामि गणनायकं लम्बोदरं महाप्राज्ञं मोदकप्रियमीश्वरं शान्तं सौम्यस्वरूपं तं वन्दे विघ्नविनाशनं गौरीसुतं जगन्नाथं भक्तहृत्पद्मवासिनं सर्वमङ्गलदातारं नमामि वरदं विभुं हेरम्बं भक्तपालं तं पाशाङ्कुशधरं प्रभुं सङ्कटेषु सहायार्थं वन्दे विश्वविनायकं गणाध्यक्षं महावीर्यं देवदानवपूजितं ज्ञानदीपप्रकाशं तं नमामि गणनायकं विनायकं कृपासिन्धुं विघ्नजालविनाशनं भक्तवत्सलमीशानं वन्दे सिद्धिप्रदायकं गजाननं गणाधीशं सर्वलोकैकपूजितं प्रसीद मम चित्तस्थ सर्वविघ्नविनाशक वन्दे गणपतिं देवं विघ्नराजं दयानिधिं सिद्धिबुद्धिप्रदातारं भक्तानुग्रहकारकम् एकदन्तं महाकायं नागयज्ञोपवीतिनं विघ्नान्धकारसंहर्तारं वन्दे देवं गजाननं वक्रतुण्डं सुराध्यक्षं सर्वदेवनमस्कृतं करुणारससम्पूर्णं नमामि गणनायकं लम्बोदरं महाप्राज्ञं मोदकप्रियमीश्वरं शान्तं सौम्यस्वरूपं तं वन्दे विघ्नविनाशनं गौरीसुतं जगन्नाथं भक्तहृत्पद्मवासिनं सर्वमङ्गलदातारं नमामि वरदं विभुं हेरम्बं भक्तपालं तं पाशाङ्कुशधरं प्रभुं सङ्कटेषु सहायार्थं वन्दे विश्वविनायकं गणाध्यक्षं महावीर्यं देवदानवपूजितं
ज्ञानदीपप्रकाशं तं नमामि गणनायकं विनायकं कृपासिन्धुं विघ्नजालविनाशनं भक्तवत्सलमीशानं वन्दे सिद्धिप्रदायकं गजाननं गणाधीशं सर्वलोकैकपूजितं प्रसीद मम चित्तस्थ सर्वविघ्नविनाशक वन्दे गणपतिं देवं विघ्नराजं दयानिधिं सिद्धिबुद्धिप्रदातारं भक्तानुग्रहकारकम् एकदन्तं महाकायं नागयज्ञोपवीतिनं विघ्नान्धकारसंहर्तारं वन्दे देवं गजाननं वक्रतुण्डं सुराध्यक्षं सर्वदेवनमस्कृतं करुणारससम्पूर्णं नमामि गणनायकं लम्बोदरं महाप्राज्ञं मोदकप्रियमीश्वरं शान्तं सौम्यस्वरूपं तं वन्दे विघ्नविनाशनं गौरीसुतं जगन्नाथं भक्तहृत्पद्मवासिनं सर्वमङ्गलदातारं नमामि वरदं विभुं हेरम्बं भक्तपालं तं पाशाङ्कुशधरं प्रभुं सङ्कटेषु सहायार्थं वन्दे विश्वविनायकं गणाध्यक्षं महावीर्यं देवदानवपूजितं ज्ञानदीपप्रकाशं तं नमामि गणनायकं विनायकं कृपासिन्धुं विघ्नजालविनाशनं भक्तवत्सलमीशानं वन्दे सिद्धिप्रदायकं गजाननं गणाधीशं सर्वलोकैकपूजितं प्रसीद मम चित्तस्थ सर्वविघ्नविनाशक श्रीविघ्नविनाशकस्तोत्रं श्रीगणेशार्पणमस्तु।